राम राम। होली के रउआ सबके हार्दिक शुभकामना बा। तो बाबा गोपालपुरिया न बाबा बुझे कि दू तीन बेर हुमच्चा बननी है नहाए के, लेकिन जब नहाए जातनी आ एक बेर तो नहाइबो कनिए कोनो के डाल देता रंग अबीर कुछ तो कुछ डाल देता। तो हम नीचे गई नहीं है ना, तो 8-10 जना रह लोग लवंडाए रह लोग। अब अंकल अंकल कह के बोला लोग गई नहीं है ना, जानते क्या कहनी हाँ कनई तनी पानी गिरले रहल बुझी लइका रंग खेलले रहना कुल वे कनई सनई जब फेंकनी है तो कहते ना कुल ई कौन होली है। हम कहनी होली ना ये फगुआ है आ ये हमारी गाँव में खेलल जाला वही हमने खेली नहीं। हम कहनी रंग अबीर से तो होकबे करेला, धूर खेल खेलने के वो अलगे आनंद आ। धूर खेलना या पानी कनई माटी में जौन होला न, कनई माटी के जौन खेल बा चाहे कहली गोबरौल, ये सब भी वो होली के अंग प्रत्यंग है। लोग के रिसियाए के ना चाहिए महाराज, एक दिन के गोबर सोबर चलाई ना, रोजो थोड़े चलावे जाता। हाँ लेकिन सीमा में रह के केहू रिसिया बा, हाँ चाहे केहू के पसंद नहीं क्या हो तो कोई पर मत फेंकी। तो अब हम एक बेरा पहले तो फ्रेंड्स हम अपन कविता एगो सुनाई बरुआ के, गाँव आ होली, गाँव की होली या शहर की होली में का अंतर बा। तो गाँव के होली कहतिया शहर से, शहर में जो होली या फगु में होली से कि पानी के किल्लत तोहरी यहाँ होई, हमारी यहाँ पंदोहा जिंदाबाद बा बहिन। पंदोहा बुझे नहीं ना, नहीं घरों में से हो बर्तनों वर्तनों धोवाला तो नहीं पनिया बहेला आई वहीं बांस डाल रहा वहीं घर का चल जाला ताकि कुछ फसल होकर उन नदिया में तो निकल जा। तो पानी के किल्लत तोहरी यहाँ होई, हमारी यहाँ पंदोहा जिंदाबाद बा बहिन। गोबरे धूरी के कमी नहीं के तनको, हगलहटी में लसारल आम बाटी बा बहिन। ट्रैक्टरे पंप सेटे के जरल मोबिलो खूब बा, पंडित जी के पकहवा इनार बा बहिन। होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा, होली गवैया के बुढ़वा गोल तो बतले बा। फिल्मियात नौको गोल तैयार बा बहिन, गाँव बा जवार बा फगुनहती बयार बा। भौजी के गदाइल गाल बा बहिन, बुढ़ात होई तहार सहरिया ये बाबू, जौनात फुलात हमार गाँव बा बहिन। तो यही के संगे रहुआ सबके होली के फगुआ के बहुत बहुत शुभकामना बा। सुनी ना गईनी है भांग के चक्कर में, भांग ना महाराज भांग पिए के ना चाहिए। गवई केमिकल वाला ना है, रासायनिक ना है, गवई ना एगो बनारस के पंडित जी के डेयरी बा, डेयरी के दुकान बा, डेयरी माने दुग्ध उत्पाद, बहुत बढ़िया दुकान है महाराज। इतना भीड़ होला, चाय जो मिल जाला, जो समोसा मिल जाला बनारसी। और यहाँ पुणे में वो मतलब वो तरह का ना मिलेला लेकिन वो वाला जो क्वालिटी बा ना, वो जो मसाला वाला बा, वो जो लहसुन आ मरीचा और धनिया के चटनी जो रगड़ के बना वो ना मिलेला। तो उन्हीं के लगे गई पंडित जी के लगे, पंडित जी कहना कि भैया लड़का तनी थकल बना कुल तो 4 बजे आई या मस्त बनवावो तनी, 1 गिलास 2 गिलास पी ली। हम सुनी अकेले नहीं गनी, मलिकानियों को ले लगे नहीं कहीं मलिकान कहनी कि तू लस्सी उस्सी पी लिया, हम लस्सी पियब। और पंडित जी कहीं तो पंडित कहना नहीं हम बुझता नहीं, लेकिन रौदा का हम लस्सिया कही के दे कहाँ रौदा खबाता नहीं, लेकिन 4 बजे आ जाई नहा धो के। तब 4 बजे नहा धो के बाबा पहुँची हैं वो बनारसी डेयरी पर। पुणे में महाराज बनारसी आनंद बा। पंडित जी हुआ एकदम चकचक, एकदम वो बूझे कि शंकरा अवतार में शंकर की भक्त के रूप में पूरा रुद्राक्ष बनल एकदम चकचक। हम फोटो बा, लेकिन अभी यहाँ हमारा तनी ढंग नहीं वाला कोने डाले के बा, फोटो तो खींचनी उनकी संगे 5 मिनट बातचीत भइल तनी फगुआ के लेकर का होता तनी पुणे घूमनी हम जानता नहीं 10 किलोमीटर तनी देखी कहाँ कहाँ चलता। तो होदंग तवा फगुआ के, लेकिन यहाँ तनी का बा कि लोग मतलब का करेला ना अनगैया पर नहीं डालेला, पहचान के लोग पे ही डालेला। तो रौरा आराम से घूम सके नहीं। हाँ कोनो गली वली में घुस गई तो लड़का उइका मार देना, कुछ पानी वानी फेंक दिया, कुछ गुब्बारा फुलौना में भरी के। तो होली से आनंद बिताई। जय जय होके भोजपुरिया समाज की, हमारी देवरिया जिला के भी जय जय। हम यह कहब कि मतलब अश्लील फुहरता से बची, भोजपुरी के जो मान सम्मान बा वो के बना के रखले के ताक बा, अपनी समाज के, अपनी भाषा के, सबके, अपनी संस्कृति के। तो होली मजगर मन गई या धूर खेल ही होखे चाहे गोबरौला। हम तो कहनी नीचे गनी है ना, कुछ जने रहो लोग बोलाओ लोग होली खेले के पंडित जी आ जाई। हम कहनी भाई रंग संग के तो होली ठीक है, पता चला जा गोबर उबर नहीं मिलत तो कनई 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 होला ना, कनई सनई में तनी खेल लिया जाओ तो भाग गए हलो। हम तनी 2-4 जन के ऊपर फेंकनी है तो आनंद बा, आनंद में रही। देखी जीवन अनमोल बा, छोटी मोटी बाती पर बहुत टेंशन वाले लगता कि नहीं खे कहते बहुत टेंशन आई न रहो निकल जाए। हाँ सही तरीका से सोच रखी, सही दिशा में आगे बढ़ी, या कोनो भी काम सीमा में रह के रुपया पैसा से लगाए कोनो भी काम खर्चा उर्चा एगो सीमा में रहेला ना
तो जीवन चकचक बीतेला। सबके जीवन प्रभु की कृपा से चकचके बीती। तो भोजपुरिया समाज की जय होके, हमारी देवरिया जिला की जय, माई भारती की जय। सुना ना देवरिया करके हुई तो भाई एगो अपन देवरिया करके जो चैनल बनौले बानी ना, वो पर वीडियो डालब। ओमे आज हम एगो ना देवरिया के सौर गाथा शुरू कैले बानी कि देवरिया के जौन योगदान बा भारत के भारत बनौले में, भारत की कदम से कदम मिला के चलने में, भारत की विकास में, शिक्षा के क्षेत्र होके चाहे वैज्ञानिक क्षेत्र होके, हर में देवरिया वाला बहुत योगदान के वालो अपन पुरखा पुरनिया वो लोगों के गाथा हम शुरू के बानी। तो आज हम सुराजी बाबू एक जने रहने जो अंग्रेजन के दांत खट्टा करल रहने अपनी देवरिया के रहने बनकटा विकास खंड के, उनके कहानी दल ले बानी। तो रउरा देखी ना, अगर ये अपन जौन चैनल बा अपन देवरिया चाहे पहरुआ जौन बा भोजपुरी का, अगर हुआ पसंद आओ तो महाराज तो लाइक का कमेंट का शेयर जरूर कर दी। जय भोजपुरी या हम यहाँ मतलब शहर की बाहर जे बा, शहर मतलब गांव की बाहर, जवार की बाहर, जिला की बाहर बा, ओकरा काफ़ी आनंद आवेला महाराज। आ सुनी कुछ तो हमने करे नहीं कि अपन भोजपुरी, अपन समाज, अपन संस्कृति के जौन गरिमा बा के बना के रखी के। तो रउरा सब तो वहाँ बानी सब तो हम अहो भाग्य बा कि हमने रोटी रोटी के चक्कर में अपनी माटी से दूर बानी के, लेकिन इहो अपने माटी है महाराज। जहाँ रही सब अपने माटी बा, लेकिन वो जौन अपन जहाँ जन्म भइल बा वो माटी के वो अलगे महत्व होला। तो माटी के बचा के रखी या ओकर इज्जत सम्मान रौड़ी हाथम बा ओकर बचा के रखी। हाँ, योगी जी कहता नहीं कि फूहर गीत मत गाई सब महाराज, फूहर गानन बजेबे मत करी ना महाराज। फूहर गानन से बची अपनों बहू बेटी सब बानी को, तो फूहर गानन से लगाम लागे चाहिए। बहुत अच्छा बात बा। अपनी देवरिया में भी काफ़ी विकास होता, हमारी भोजपुरिया समाज में बहुत विकास होता। तो हम फिर मिलब अगला वीडियो में। तो फिर से हुआ कहता नहीं कि होली के खांची भर भर के रउरा सबके शुभकामना वहाँ सुनी ना, लाइक कमेंट कर दिए। कबो मिलब तो भांग के होई चर्चा, फागो गावल जाई, रंग अबीर उड़ावल जाई या फाग गावल जाई। और सब बनारस में रहनी तनी मनी हम तो भाई बनारस में जब आदमी रही, जब फरवरी में गए लेनी गाँव में तो 2 दिन रुकल नहीं बनारस में। पता ना बनारस से बहुत प्रेम हमारा, तो बनारस रुक के आता नहीं, घूमे घामे नहीं आता नहीं हुए, मतलब भांग ना महाराज ठंडई उंडई के आनंद लियाला तो नहीं हो। पियल खाई जाला आदमी हो, मान ली घूमेला अपन भगवान के नगरी या शिव की नगरी के रहे वाला हम या नहीं के। अब देवरिया होखो चाहे गोरखपुर होखो चाहे बनारस, इलाहाबाद नहीं महाराज, प्रयागराज चाहे बिहार ले होके महाराज, सिवान ढके या बुझी की चंपारण, सब बाबा शिव के नगरी हम माने नहीं। तो आप सबकी जय जय होके। वीडियो अब 7 मिनट के हो गए बा, हम ज़्यादा ना बड़ा नहीं करब, लेकिन हाँ फिर से छिरौरी करब। अनुरोध प्रार्थना घर ही के लड़का है महाराज, लड़को नहीं कहे, हमों के कुछ लड़को अंकलों कॉल शुरू कर बाना कुल, अब कुछ बॉबो कहते हैं कुल। तो वैसा बात नहीं कहे, लेकिन रोडी गाँव जवार के हैं। तो तनी अगर अच्छा लगा था वीडियो तो लाइक करें, सब्सक्राइब करें। ये वीडियो जाइए अपन देवरिया वाला भी चैनल पर जाइए, और कहाँ जाइए और जाइए अपन जो भोजपुरिया चैनल पर रहुआ सबके कौन चीज़ पहरुआ जो चैनल बा वह पर जाई। तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए। नमस्कार बा आप सबके। जय जय देवरिया, जय भोजपुरिया समाज, जय भारत माई, जय भारत माई।